प्रभातसमये नभाशुभरवि प्रभा फाकलि स्मरे गुरुसदा अशा समयि त्याणेना कलि मनोनिकरजोडुनि करुता गुरुप्रार्थना समर्थ गुरुसायिनाथ पुरवि मनोवासना तमानिरसि भानुहा गुरुहिनासि अज्ञानता परन्तु गुरुचिकरेण नरविः कधी साम्यता पुनः तिमिरजन्मघे गुरुकृपे नियज्ञानना समर्थ गुरुसाईनाथ पुरवि मनोवासना रवि त्वरित घालवी आलसा। तसा गुरुहि सोडवी लालसा हरोनि अभिमानही जडवित्वत्पदी भावना समर्थ साईनाथ पुरवि मनोवासना गुरुषि उपमादिसे विधिहरिहरा उनि कुठो नि मगये इति कवणिया कुगे पाहुनी तुझीच उपमा तुला बर विशोभते सज्जना समर्थ गुरु साईनाथ पुरवी मनोवासना समाधि उतरोनिया गुरुचला मशीधिकडे त्वदीयवचनोक्ति मधुरवारिति साकडे पातका भंजना समर्थ गुरु साईनाथ पुरवी मनोवासना अहासु समयासि या उठो निया विलोकु विलोकुनिपदाश्रिता तदिय आपदे नासिले असासु हितकार्या जगति को निः अन्यना समर्थ गुरु पुरवी मनो वासना, असे बहुत शाहना गुरुची कृपा नतस्वहितत्या कळे करीतसेरि काम्यागपा जरी गुरुपदाधरी सुदृढभक्तिने मना समर्थ गुरुसाईनाथ पुरवि मनोवासना गुरोविनतिमिकरिहृदय मन्दिरी याबसा समस्त जग हे मानसा घडो सतत सततसत्कृतिमति हृदे जगत्पावना समर्थ गुरु साईनाथ पुरवि मनोवासना प्रेमे या अष्टकाशी पढुनी गुरुवरा जेते प्रभाति त्यांचे चित्तासि देतो अखिलहरुणि या भ्रान्तिमे नित्यशान्ति ऐसे हे साईनाथे कथुनि सुचविले जेविया बालकाशे देवेत्या कृष्णपायि नमुनि सविनये अर्पितो अष्टकाशी श्रीसच्चिदानन्द सद्गुरु महाराज की जय